हाथरा मोट के लकड़ी लिया के दे देलस। बड़े भाई बंसुरा निकाल के लगले छीले। छीलते छीलते कुछ काम कइले तो बूढ़ी कंप्लीट हो गई। जो उनमें 3 गो छेदा कर देले। बुढ़िया भाई कहले ये बाबू हम आओ तनी इनार पर से पानी लेके हमर बाबू तब तक ले तू बनाओ। गए बुढ़िया भाई पानी ले वही इनार पर गरी बाल्टी या गरी हैंड पंप ना रहे लोग के घर गए तब तक ले हाथारा धइलन जाता पर अब पशुला पलट के जो मरलन हुए जोर से ठोके खाती वो नीचे से जंतवे टूट गए। तो कहले जाओ बुढ़िया भाई मजदूरी ना दी तो हाथारा बनावे के बोलौले लखी हम तो जाते तोड़ दे। तो ये से अच्छा बाजे बुढ़िया भाई बोल दिया पानी ली आवे ओकरा आवे तो पहले हम भाग गए न तो आई तो गरियाई बेचारे हवा हवा झोरा में अपना कसलन बोरा में पशुला हथौड़ी आरी आ कस के जे कान्हा पर फेंकल पशु सिकोहर में टंगले रहे घी बुढ़िया भाई घरवा वो लागल माटी के घोला में घी रहे लागल बस फूट गइलो गगर ये लागल घी गिरे तो कहले जब 2 गो गलती हुई और बुढ़िया भाई मजदूरी का दिया मार भागो जल्दी झोला उला में बड़ा औजार समेत के कांच में टांग के भगल है। तो द्वार पर छातावाली रहे वही में चौकट केवाड़ी लागल रहे। पुरनका जमाना के किली इतना निगलले रहत होला कुछ झोरा में फंस गई और लगले हुम छे लगले हम 3-4 बार हुम चले को चौकट लेला ही ऊ हो गिर तो कहले जे 3 गो गलती भई अब का करी। तो अब जब घर में से निकलले तो इनका पते न जे बुढ़िया भाई हेने गइल बिया पानी भरे की हेने गइल बिया इनार की रोबा। अब तो देखत जो भेटाव मत हमरा भगले ओनिए जने से बुढ़िया भाई आवत रहे गोबरी का माटी के गोबरी काट पर धरी ले जा काट तो अब बाल्टी और रसली देखला कि आग तर बना के कहला ये बबुआ हो गइल हम कहले हां मत आराम हो गइल। कहले ये हमर बाबू चला अपन मजदूरी ले लो कहले जे ना मतवाराम रहे तो बिहार ले ले बाकी आ तो नहीं बबुआ हमको के उधार ना रखिए हमार बाबू चलो अपन मजदूरी लेके तहार बाल बच्चा का खाई आ तो ना हम बिहार के मतवाराम ले ले। कहले जे ना हम उधार ना रखी बुढ़िया माई छोला धइलस लागल घींचे के लिया जाए खाती ई छोड़ावा तारे भागे खाती तो हाथ ही हो गए वो हो गो गरिया पनिया लगी के फूट बोलता कहला गिरे नतिया के बेटा ये बताओ जे कोइया के पोसल हमर गगरी ते फोड़ देली हमर मन करता है ते मर जतिस तो हम रो लेती थोड़े तो कहले जे जो ना रो कौन सी खाती रो हई इच्छा जवन हमनी के नइखे भरम ना अभी मास्टर साहब से सुनी हम लोग जे एक